पेट्रोल डीजल के बढ़ती महंगाई के बाद म अब केंद्र के मोदी सरकार हर जनता मन ला पेट्रोल के दाम ला कम करके देश ला दिवाली के तोहफा दे हवे। लेकिन देश के 22 राज्य में पेट्रोल के दाम में बढ़ोतरी, दाम कम के बाद म अब छत्तीसगढ़ सरकार हर थोकन भी अपन कोति ले दाम ल कम नइ करत हे, जेकर खातिर म छत्तीसगढ़ भारतीय जनता पार्टी टीम हर अब भूपेश सरकार के आनाकानी रवैया ल घोर विरोध करत हे, जेकर खातिर म प्रदेश भारतीय जनता पार्टी मंडल टीम हर अपन-अपन एरिया क्षेत्र में मंडल कार्यकर्ता मन के संग म जाकर के भूपेश सरकार के जनता कुरेसी रवैया के खातिर म अब रायगढ़ के पुसौर ब्लॉक के सुपा मंडल बीरेंद्र कुमार पटेल अध्यक्ष के संग म सारंगढ़ रायगढ़ एनएच रोड धान संग्रहण केंद्र के सामने वाला पेट्रोल पंप में सरकार के विरोध म घोर आंदोलन करत। हाँ। भूपेश बघेल के, हाँ। जोन हर हमेशा रोना रोथे, हाँ। कि पेट्रोल और डीजल के दाम ह केंद्र सरकार ह बढ़ात हवे। लेकिन दिवाली के उपहार के रूप में देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी हर दिवाली के उपहार गिफ्ट दिस हे आम जनता ला, 10 रुपया डीजल में और 5 रुपया पेट्रोल में। त हमन छत्तीसगढ़ के भूपेश बघेल, जोन ह केवल दिखावा के राजनीति करथे और आम जनता ला केवल ठगे के काम करथे। तो ये सरकार से हमन माने विरोध प्रदर्शन करे आए हन कि ओहर जैसे केंद्र ह कम करे हे दर में, वैसे ही राज्य सरकार ह भी क्रमशः पेट्रोल और डीजल में दाम कम करे। ठीक। के भूपेश सरकार ये हमेशा रोना रोथे कि केंद्र ले डीजल पेट्रोल के दाम ला बढ़ाए हे और करके आदमी मन ला गुमराह करत हे। तो हमन ओकरे विरोध प्रदर्शन करे आए हन। केंद्र सरकार डीजल में 10 रुपया, पेट्रोल में 5 रुपया कम कर दे हे। और जहाँ भी हमर बीजेपी शासित प्रदेश हे, वहाँ 5 रुपया, 7 रुपया तक माने डीजल पेट्रोल मन के कम होए हे। और यहाँ छत्तीसगढ़ सरकार, भूपेश सरकार, निकम्मी सरकार, माने कोई प्रकार के डीजल पेट्रोल में राहत नहीं देत हे। ओकरे बर हम आज विरोध करे बर आए हन यहाँ। ठीक। हाँ। हमेशा से गरीब, किसान, मजदूर मन के सरकार हे, हमेशा ओमन के सहयोग में खड़े रथे। आज जोन शासन करत हे भारतीय जनता पार्टी, और हर राज्य में देख ला आप मन, वहाँ के हर वर्ग के आदमी खुश हे। और जब से यहाँ भूपेश सरकार झूठ करके छत्तीसगढ़ में राज करत हे, आज 3 साल हो गिस ना, सिर्फ और सिर्फ ये मन ला पब्लिक से मतलब नहीं है, जनता से मतलब नहीं है। और सिर्फ एक ठो रोना रोथे कि केंद्र में जाके वहाँ के सरकार ला खाली बदनाम करे के। और यहाँ ले जो भी होथे गरीब मन के हमर लाभ मिलना चाहिए। जतकी योजना है केंद्र के, सारा योजना के पैसा ला ये सिर्फ और सिर्फ ये राहुल परिवार ला कमीशन के रूप में देत हे। एकर कोई काम नहीं है, छत्तीसगढ़ की जनता से कोई लगाव नहीं है, ना एला कोई मतलब है छत्तीसगढ़ से। सिर्फ एला 5 साल जोन राज करना है, झूठ करके आइस हे, वो 5 साल ला पूरा करना चाहत हे और ओतकी में छत्तीसगढ़ के 99% ला खत्म कर दिही। हाँ। अच्छा तरीका से डॉक्टर रमन सिंह और भारतीय जनता पार्टी की सरकार ह पटरी में लान के सुपर फास्ट जैसे छत्तीसगढ़ ला आगू में बढ़ा दे रही है। आज सीधा सीधा जहाँ के वहाँ पुनः वापस हो गिस हे। और एला हमन आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा के प्रदेश, हमर जिला के नेतृत्व में, हमर मंडल के नेतृत्व में आज हमन ओमन के सहयोग में खड़े हन। और केंद्र ले जो हमर गरीब मन के कल्याण बर, गरीब मन के उद्धार बर नरेंद्र मोदी सरकार पेट्रोल डीजल के दाम ला कम करिस हे। पेट्रोल डीजल के ही नहीं, कोरोना में आप मन देख लो, भूपेश बघेल का करिस, 1 रुपया ना तो छत्तीसगढ़ के लगाइस हे, सिर्फ उल्टा शोषण करे के काम करिस हे। चावल जोन दे रहिस केंद्र सरकार, वहू ला खा दिस हे, और ओमे ओकर परिवार चलात हे। तो अभी पेट्रोल के जो बढ़ती दाम ला लेकर के यहाँ जो अनशन करत हा, धरना देत हा, आंदोलन करत हा, ओकर बारे में कुछ शब्द कहत हा। हाँ, एकर बारे में वही हमर कहना है, हर चीज में ये सरकार हर तो निकम्मा है, झूठ बोलथे, सिर्फ अपन पॉकेट भरत हे और राहुल परिवार ला कमीशन देत हे। ओकर विरोध में हमन सीधा सीधा हमर छत्तीसगढ़ के जोन हक है, वो हक ला गरीब मन ला मिलना चाहिए। आज पेट्रोल और डीजल के हिसाब से किसान मन के उपयोग होना है, धान कटाई चलत है, रबी फसल के फसल करना है, तो किसान मन ला डीजल चाहिए, आदमी मन ला पेट्रोल चाहिए, शादी विवाह के समय आ गिस हे, पेट्रोल हर आदमी ला गाड़ी, बिना गाड़ी में तो कुछ काम होने वाला नहीं है। तो आज केंद्र सरकार जो राहत देथे, वो राहत के जगह में राज्य सरकार भी ओकर ले अधिक से अधिक राहत हमर छत्तीसगढ़ ला दे। और जब तक नहीं दिही, तब तक हमर ये आंदोलन हर जारी रही और उग्र होही। ठीक। हमर युवा साथी मन अउ आगे बढ़ के रोड में बैठे के जरूरत पड़ी तो हमन बैठबो।